संवसारान त्रास काडी नासतना कोणूच वयर सरोना ये सोगोट जाणा आतून कसलोच दुबाव ना आजकाल मनीसपण म्हटल्यार जावंक पावल्यात फकाणा सोंसणिकायेचें उतर सोदल्यार मेवना पेल्याक फोंडान घालूंक आयज कोणूच फाटीं रावना जेबीनूच कातोत्ता तांकां सुरयेची गरज ना देवान म्हाका एके रीत दिलां देणें चोरून व्हरोंक तें जावचें ना कोणें पावल जें फुडें मारलां तें हांव कशेंच फाटीं काडचो ना देवान संवसारांत आमकां रोचल्या आपल्या पावलांनी जियोंक शिकयल्या दुडवाचे आशेक बुलोन मनीस त्रासान पडला कितलें जोडल्यार पासून आमकां पावना कारण पोट आमचें केन्नाच भरचें ना देखीचीं दोन उतरां सांगोंक सोयेग म्हाका मेळ्ळा कसलो फायदो आख्खो संवसार जिखलोय जोरूय ओतमो तुजो तुवें विबाडलोय उपरांत ओतमो तुजो खंय देंवचार व्हरोंक रावला मागीर लासताय फेन्नाच्या उज्यान बोगसोणें मागताय बोब मारून मोठ्यान कारण वायट कर्तुबां करून वांकडो रस्तो चल्ला सुणें भोगता भोगता थोड्या वेळान वगीच बसोन वडोक जाली म्हणटोच रोकडीच शेंपडी आलोयता पूण मनीस भोगूंक लागतोच कसोच वोगी रावना थोडे घास मारून तुजो कुडको पासून काडटा मनशाच्या दांतांक विकार सुबेज म्हूण आयकोन जाणा सुण्यान घास मारीत इंजेक्शन मारल्यार बरो जाता आजकाल सुण्यावून मनशाची बिरांत भितर सोरोंक पासून आमच्याच घरान खंयचोय मनीस केन्नाय तुजो घात घेवंक येता देखून मनशान जिवीत बरें जियोंक जाय एक फावट वायट करीत आसोना उपाय एक ते मायचो एक ते सुनेचो विसरचें न्हय कावडो रुपान कावो तो सदांच कावो दुदान नाणयल्यार जावचो ना दोवो कावड्या भाशेन आमी गोरे जावंक चिंतचें न्हय चोरून चोरून दुसऱ्याचें पाड घालताय दुसऱ्याक कुस्तार तूं वयर सोरोंक चिंताय खावून जेवून आमी दुसऱ्याचेर बदमाश जावचें न्हय वागा भाशेन फुलोवन भोंवताय छाती एक दीस फुटोन पडत तुजी पाटी कोल्यान वागाक बायेंत उडयलो विसरचें न्हय मोय मोगान बोवात म्हूण पवित्र पुस्तक आमकां सांगता पूण आमी संवसारान पळय नाटकायेन जियेता तोंडार हांसतें रूप दाखोवन फाटल्यान सुरयो घेवन भोंवता पूण त्यो सुरयो जायते फावटी आमकांच तोपता कुडीन फोर्स आसा म्हूण आमी रोगताचो फोस दाखयता वायट वेळेतूच आमचेर आमी निसरोन खाला पडटा जाणा जावं दुसऱ्यांक वायट केल्यार मनीस केन्ना जिवितान जावंक पावना फेलीस देव खंय सोगलें आतां जिवो आसतनाच दाखयता आमी तियात्रीत एकवटान भोंवोंक एक फामील कशी पालकार जियोंक आमचे पासत तुमी देवाक कोरात रोजार दिसान दीस दुस्मानकाय वाडत वेता एकामेकाक आमी बरेंच दिता देव जाणा कितें जायत मुखार आमचो फुडार कोंकणी भास जिवीत दवरूंक वावरूंक जाय एकवट आमी आमचो गोट करूंक जाय एकवटान रावत जाल्यार देव दितलो आदार आदल्या तियात्रिस्तांचेर नदर मारी एकामेकाचेर मारी नाकात फार ना तर तियात्रिस्पण आमचें पावतेलें गांठार आदल्या तियात्रिस्तां
ताचेर नदर मारये कामेकाचेर मारी नाकात फार नादोर तियात्र रिस्पोण आमचे पावतेले घाटार